यही हो अभी नाउ आई एम कन्फर्म ठीक है मैं कह रहा उतर के थले वो जी बुर्जी है ना उतों गड्डी खड़ी करके उत्ते थले ठीक है एंड देन क्रॉस करके थे यस एज द सेम प्लेस यही है बिकॉज दैट इज द प्लेस वेयर पीपल उतों उतर के नहीं उत्ते गड्डी उत्ते ही छोड़ के थले आके बंदे हाँ बिल्कुल नाउ आई रियलाइज सेम ही हुआ हाँ ये हाँ रिवर तो उससे तो हो ही नहीं सकता ना बिल्कुल नॉट ओनली बैंक हाँ यस बट हाँ वो भी चलता होएगा उदो ब्रिज थिंग्स हैव चेंज ਇਹ ਸਾਹਮਣੇ ਵਾਲਾ ਪੁਲ ਕਦ ਚੱਲਦਾ ਸੀਗਾ ਅਖੀਰ ਉਹ ਜਿਹੜਾ ਪੁਲ ਹੈ ਅੱਛਾ ਓਕੇ ट्रेन का बोल हाँ कितना ऑर्डर ना ऑर्डर कितना समथिंग हाँ गड्डी से बकायदा पार्किंग है अंदर पता नहीं होना मेमोरी याद नहीं इट वॉज ओनली वंस और 70-75 के आस पास की गल होई नहीं वैसे मेरे मामा जी का लड़का सीगा ना टिकट निकाल ही नो मोर नाउ ही वाज फोन लगा जिथे दिल कर हाँ बैठ जाए बिल्कुल साढ़े तो उत्ते मतलब ही वाज टू द एक्सटेंट पास जो जमीन पसंद आई प्लॉट कितने का भी अच्छा जिदा डन पैना पकड़ ਉਹ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਜੇ ਛੋਟੇ ਮੋਟੇ ਲੈ ਜਾਂਦਾ ਹੈਗਾ ਨਾਲ ਚਲੋ ਚਲੋ ਆਇਆ ਰੁਕੇ not having children ਨਹੀਂ ਆਪਣੇ ਜਿੱਦਾਂ ਤੁਸੀਂ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰ ਜਿੱਦਾਂ ਨਹੀਂ ਬਟ basically it used to be me and him only generally so how young you were at that time मैं कह रहा ना वो मेरी उम्र था मैं उसकी उम्र मेरे को 2-4 साल बड़ा है खुद ਗੱਡੀ ਚਲਾਉਂਦਾ ਸੀ 90% ਯੈਸ ਪਰ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਉਹਦੇ ਕੋਲ ਹੁੰਦਾ ਸੀ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਪੰਜਾਬ ਰਹਿੰਦਾ ਸੀ ਉੱਥੇ ਬੰਦਾ ਇੱਕ ਨਾਲ ਨਹੀਂ ਗਿਆ ਉਹਦੇ ਬਾਅਦ ਡੈਥ ਐਸੀ ਹੋਈ ਹਾਂ ਬਾਹਰ ਜਾਣ ਦੀ ਲੋੜ ਹੀ ਨਹੀਂ ਸੀ ਦੇ ਵੈਰੀ ਐਫਲੂਐਂਟ ਸੀ ਬਾਹਰ ਉਹ ਜਾਣ ਵਾਲੇ ਤੇ ਫੁਕਰਿਆਂ ਦੇ ਕੰਮ ਹੈ ਬਿਨਾਂ ਸ਼ੌਂਕ ਦੇ ਥੋੜੀ ਬੰਦਾ ਵੈਸੇ ਰਹਿੰਦਾ ਹਾਂ ਰਸਤੇ ਜਾਂਦੇ ਲੰਗਰ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਐਗਜ਼ੈਕਟਲੀ ਜਨਤਾ ਨੇ ਉੱਥੇ ਰੋਕਣੀ ਹੈ ਔਰ ਖਾ ਲੈਣੀ ਹਾਂ ਤੇ ਉਹ ਹੋਗੀ ਨਾ you want to spend your me time doesn't come but then it all depends ਤੁਸੀਂ ਉਹਨੂੰ ਵੀ ਇੰਜੋਏ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਉਹਨੂੰ ਵੀ ਉਦਾਂ ਹੀ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਬਟ ਅਗੇਨ you need to have a mix of everything